अरे मनोज, मनोज। हाँ भाई, के कह था? बैठ जा। आज तो छुट्टी होगी। हाँ, छुट्टी है भाई कंपनी की। भाई, एक काम कर ले। हाँ। अभी बहू ले लिए। अरे जी भी ना लाग रहा घर में, इसा भूंडा काम हो रहा है, हम एकले हांडते दिखां हां। भाई, मैं सोचा जाई जुई 2-4 दिन और रह आवे। इसी उल्टी सीधी मत सोचे। के करेगा उड़े? बता, के काम सै होगा उड़े? भाई, न्यू कह्या करें, छोरी पीहर में खुद नै भारी नहीं होती, गाम नै भारी हो जाया करे। अपने घरां अच्छी बहू, जा लिया उन्हें। हाँ भाई, या बात तो ठीक कह सै। ले जा आऊं हूँ। भाभी बना देगी रोटी राटी? अरे वा घेर में जा रही सै, डांगरां का भी तो करना जरूरी है भाई। ले अभी ठीक सै, फिर मैं सोचूं रोटी खा जांदा। अरे रोटी, कितनी देर का राह सै तेरा? आधा घंटा भी ना लागे बिना रोटी खाए हुए आण देना। हैं? क्या भाई? अरे मैं न्यू कहूँ था ही भाई। ये मैं कमाण लग गया, खेती बाड़ी घणी ना करया कर, मजदूरां ले जाया कर। अरे मजदूर करें सैं, मैं कित करूं सूं इब? ना, वो ताऊ शोभा कह था कल, बोले तेरा भाई आप नाली नूली समारी जा है। भाई न्यू कह्या करें, खेती खसम सेती, जै हम अपने काम की खुद रुखाली नहीं करांगे, तो वो काम कद्दे भी फरबा ना दे। भाई, तू भी कितनी बूढ़े ठेरे की बातां में, भतेरा कर लिया, सारी उम्र काम कर लिया तने। इब तेरी है मौज करण की उम्र। अच्छा, इब अपने भजन कीर्तनां में जा, कुंभ का मेला भर रहा, उड़ै जा आ। कुंभ में तो देखांगे, टाइम लाग गया तो सारे चालांगे। हाँ। हैं? और तू न्यू कर, जाण की तैयारी कर, हैं? ले आऊं बहू नै। ठीक सै भाई, ले मैं जा आऊं। बता, अच्छा बावला है, इब ठाली बैठ गए तो भाई बण ली बात, कमाण की उम्र सै, इब ठाली बैठण की सै। भाई, एकला किसतै बात करे है? ए, आ जा बेबे, किसतै बात करूं था? यो है काम धंधे की चिंता। अर देख, अच्छा काम होया इबकै तो, तने एक हफ्ता ही ना हो लिया, बोले ना बतलाए कि मैं तो ऐसा बिजी हो गया काम में। अरे भाई, मैं तने बताण नै आई सूं कि मैं जाऊंगी। हैं? फोन आया था मेरे सासरे तै, मने लेण आवै सै। मनोज आवे है? और के? एक बार तो तने एक हफ्ता ही होया है ना, कम से कम 10 दिन तो रुक। फिर क्या हो गया? के बात होगी? कुछ ना भाभी, फोन आया था तेरे ननदेऊ का, न्यू कह था मैं तने लेण आऊं सूं, तैयार रहिए, कदे वार लगावे। मैं भाई तो आई थी तू 2-3 दिन पहले, इसी तावली तैयारी भी। तन्ने 2-3 दिन लाग गए हैं, एक हफ्ता तो ऊपर हो लिया। के करां, तेरे आए पाछे म्हारा इसा जी लाग रहा था, हमने तो न्यू लागे जणू कल ए आई थी। क्यों जी? आई है, ये तो बात है भागवान। अरे मैं तन्ने कहूँ था, पर तो बतलाया भी कोनी, हाँ, ढंग से बैठ के। भाई, न्यू करियो, जब थमने टेम हो ना दोनुआं ने, थम मेरे सासरा आ जाइयो, अर 2-4 दिन उठै रुक जाइयो थम। हाँ, 2-4 दिन देखियो। बावली बात करे है। ओहो। छोरी के रुकदे अच्छे लागेंगे इतने दिन? अपना भाई सीधा कोथली देण आवे, अपना रुके थोड़ी देर, अपना चला जाओ। देख, किसी बात करे भाई तू, हैं? वो तो न्यू कहेगा, अक रिश्तेदार रुक जा, हैं? और जब तन्ने बुलाऊं जब तू ना आवे। ए, थारे में अर म्हारे में बहुत फर्क है बावली, हम रुकदे अच्छे ना लागां। बेटी आले ने सारी बात सोचनी। सारी सोच के चलना पड़े है। इतने भी बड्डे ना हो, और नाता तो थारा भाई भाभी का सै, दाऊ रुको आराम तै, जितना दिन थारा जी करे। और सुना, बाकी ठीक चल रहा है? हाँ भाई, मैं तो तन्ने बेरा ए है, दाऊ मौज में सूं। है, मेरा जेठ सै, मेरी जिठानी सै, कती माँ बाबू की ज्यूं राखे हैं। अर किमे चीज मंगाणी हो ना, बस एक बार मुंह में तै काढ़या नी, चीज आगे आके धर दे हैं। अर भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, सब नै इसा सासरा मिलो जिसा मेरा है। हाँ, ये जेठ जिठानी तो ठीक है डिम्पल, तू इतनी सेवा करण लाग रही, तो सासू ससुर थोड़ी होंगे। तो के हो गया बेबे, सासू ससुरे ना लागते तो? अर सासू ससुरा तै घाट भी कोन्या, बाळकां की ज्यूं राखे हमने। हाँ, फिर भी रिश्ता तो बराबर का हो गया है, माँ बाबू हों जी तो दूसरी बात हो, फिर भी जमा उसकी घणी दाब बना दी है तू। दाब? हाँ, बराबर का काम करे है या, और तो के है, अपना टूट्या जा काम मनो है, अपना काम मिल बांट के कर, न्यू थोड़ा ना तू है तू टूटेगी। और कदे पहले ही माड़ी सै और कदे फिर ऊपर तै और काम कर कर के जमा ए नीचे दब जा, कदे मुश्किल हो जा फिर हमने। ना भाई, और वो भी न्यू बताओ, घर में छोटी तो मैं ही हूँ, फालतू काम करण का हक तो मेरा ही बणा है। देख कदे वा बड्डी बड्डी कर कर सब क्या है, मैं न्यू कह दे, डिम्पल कोई बात ना, तू छोटी, तू सै भी भोली, तू इतनी चालाक भी तो नहीं है। कदे उसकी बातां में आके ना सब किमे फिर वा राख ले तू। भाभी, चालाक तो जब बणूं ना जब जरूरत हो, मने जरूरत ए कोनी इतनी चालाकी करण की। अर दाऊ क्यां ए चीज की कमी कोनी राखदे। अर दाऊ इज्जत तै भी बोलै है मन्नै तो। ए इज्जत तै तो नू बोलै है ना, तू उनके आगे आगे काम कर ले है। ए देख नू है बेबे, बेरा के, टाइम बदलदे वार ना लगदी। मैं तो तन्नै या ए कहूँ, तू टाइम नै देख्या घणी भोली है, अर बहुत पाछै रहगी तू। तू ना समझै, आदमी आज बोलै कुछ और है लेकिन मन में कुछ और रहै है। सुहांदा सुहांदा सामने, वा तो सुण ली। अर जम्मा घणी नू ना सोचिए कि मेरे भाई भाभी के कहेंगे, हम तेरी मेर में खड़े हां, ठीक है ना, चिंता ना करिए। भाभी, हाँ। रही बात सुणान की, म्हारे घर में तो कलह ना होंदी, सुणावैगी क्यां तै? अर ऊं भी बराबर में काम भी करवावै है लाग के, खेत क्यार का तो मन्नै करण ए ना देती। इबे तो तेरा नया नया ब्याह होया है, इबे तन्नै सारी बात का बेरा कोनी। फेर म्हारा तो नू ए फर्ज है, अक भाई तू सुथरी ढाळ तै संभल के रहिए। ठीक सै। बाकी बेबे नू है ना, संभल के रहो, ना कोई दिक्कत आवै, अपणा आराम तै अपणे काम करे जा, जिसा सुहावै तन्नै काम कर ले, बाकी छोड़ दे, कुछ कर लेगी वो अपणे आप निपटा लेगी। और ये बता। ठीक सै भाई। टूटण में किए जा रहे हैं। अरे इब तो इसी कोई बात भी कोन्या। अर कोड घर सै, हैं? सारा काम भाज भाज कर ले, 2 घंटा में हो ज्या। अर काम की तो कोई रोला ए कोन्या। म्हारा कहण का मेन मकसद यो है, इब तू ब्याह दी शादी, तू समझदार हो जाइए, समझदारी तै काम लिए हर जगह। ठीक सै। कुण होगा मनोज? चाल रहा है, आणा नै हो रहा होगा। अर भाभी, मैं न्यू कहूँ, वे लत्ते कपड़े घाल दिए के बैग में? लत्ते कपड़े तो मन्नै घाल दिए, न्यू बताओ, तमने रोटी खा ली के तम भी उसका आया पर खाओगे? जब कट्ठी खा लेंगे, बार बार पोवेगी और। ठीक है, तो मैं इतना बढ़िया सी सब्जी बणा ली तो है, थारे खातर तो हमने वो चटनी बनाई थी और भी बना दिया था। म्हारे खातर तो मैं रोटी चटनी देख ले। फिर स्याणा बटेऊ आवैगा तो देख, रोटी टुक्का तो सुथरा करणा ही पड़ेगा। अरे हम भी बटेऊ हां आड़े के ना सही, थारे गाम के सही। तो वा बात अलग है, ये तो देख मन्नै करनी पड़ेगी। ठीक है, हम ना, ठीक सै, कर लो। भाई, मैं इतने रोटी पानी का काम। या भी। अरे भाई, मैं नू कहूँ सूं, तू अपणा ध्यान राख्या कर। मन्नै बेरा सै, भाभी तन्नै सुणा दे सै। ए बेबे, ठीक सै, नू कहा करैं, आदमी नै घर बसाणा हो ना, दो सुण के भी चुप बैठना चाहिए। अर देख ले, मन्नै के कहवै थी, अक दाब ना मानी, मैं भी इन्हां बातां पे चाल रही हूँ। जे घर बसाणा हो ना, तो एक आधी सुण भी ले। ए, बात तो है, पर कह तो या भी ठीक ए है। वो बात है, जेठ जेठाणी बराबर के बेबे, कौन होता है? सासू ससुरा की तो दुनिया होती है। अरे भाई, एक बात और बता दूं तन्नै, इब इसी म्हारे मन में कोई तकरार भी कोन्या। अगर हम न्यू सोचां, अक भी उस कानी ज्यादा चल्या गया, म्हारे कानी थोड़ा सा, तो मन्नै तो ये चीज अच्छी सी ना लागती। कोई ना बेबे, जिसा तन्नै ठीक लाग्गै अपणा कर लिए, फिर भी नहीं है। हाँ, तू उसका तो क्या ना काम कर, अपणा नॉर्मल जिसा तन्नै सुहावै सा कर ले, बाकी छोड़ दे। ठीक सै भाई, चा बणवा दूं तेरे खातर, भाभी नै कह दी? रोटी ए खाऊंगी बस, बार बार चा फूक दे कालजा इतनी चा की। ठीक सै भाई, मैं भी करवा दूं गैल लाग के काम। करवा दे बेबे। के करै भागवान? सारा दिन इस रसोई में बड़ी रह सै। के करूं थी, बर्तन धोए हैं। हाँ, अपणा कर ले काम सारा। जिस दिन तै गई थी, सारा दिन नू ही पड़ा है घर में। भाभी तो घेर का लागी रह सै, इब अपणा संगवा ले ढंग तै। न्यू ए तो कित पड़ा है, काम तो करे राख्या है। हाँ, मौसम इसा सै, पत्ते झड़ झड़ पड़ जाए, कितने एक झाड़ू काढ़े, काढ़नी है अभी। और ठीक है ससुराड़ में, और देख ले साला था, सही मखौल करे मन्नै बस गेल। हाँ, इसे मखौल ना करया करो, के कहो थे, चाल म्हारे साथ है, चाल। हमें बेरा है, आ जा तो 10 दिन ताईं ना जावै वो। कोई बात कोनी, रिश्तेदार आए जाया करे। अर भाई नाता ही सा होए तो जीजा साला का हांसी मजाक चाली जा सै। हाँ, नहीं वो तो साला सै, जे साली हो तो। अरे साली हो तो मौजे हो जा। कहूंगी मेरे बाबू नै, हाँ। एक साली और जाम दे थारे खातर। अरे जाम देगा तो लहसुन आड़े रख लेंगे बस। मेरा जी लगे रहेगा। फिर मजाक ना करया जा, वा गोदी में खिलानी पड़ेगी। सर कोई ना, मैं आज नाइट की शिफ्ट है तो कंपनी में जाऊंगा। एक तो कपड़े प्रेस कर दिए, उस दिन के इसे भुंडे भारी हांडूं मैं तो। क्यों भुंडा ने के, ये एक जोड़ी काला, इनमें कित मैल दिखे था? है और भी, वा जो प्रेस कर दिए, जो ड्यूटी पर है कर उनके। हाँ, कर दूंगी प्रेस। अरे घर का देख ले, कोई सामान सुमान खत्म हो रहा, भाभी तो इसा ध्यान दे वो कोन्या। सामान तो मैंने देख लिया। अरे नू करिए, आज मटर पनीर बना लिए। तू गई भाभी तो लाल मिर्चा की चटनी खुआ खुआ मार दिया मारती। और के भाभी ने बनाना आवे नहीं। अरे कहवा तो छो में आवे थी। बेरा मने। अरे साग घणा ही मिले है, अर वो ही बना दे है। हाँ, तो अपना आज बढ़िया खाना बना दिए, भाई भी दुखी होया रहे सै। अरे ठीक सै, बना दूंगी मैं। हाँ। और वो लत्ते प्रेस कर दूं पहले तो। हाँ, लत्ते प्रेस कर दे, इतने मैं जा आऊं एक बार गेर कड़ी मार आऊं चक्कर, भाभी लागी रहे एकली नहीं। ठीक सै, जा आओ। ठीक सै। घर ने भेज दियो फिर जीजी ने। के बात, फोन में बड़ रहा है? आजा, खेत में नहीं जाना? अरे जाना है खेत में भी। मजदूर तो भेज दिए थे। फिर मजदूर भी के आप पे काम कर लेंगे? सिर पे खड़े रहोगे ना जब काम करें सैं वे भी। ना ना, उनमें दो तीन आदमी सैं अपने भरोसे के, वो लगाए राखे। फिर भी तू भी जा आवे, सब दिन लोट्या ना रहेगा फिर। मैं तो चला जाता, फिर मन्ने सोची तू भी जा रही, घरां कोई कोन्या। आज आणा तो था मनोज ने, के बात आया कोन्या इब ताईं? आया कोन्या? वो तो ससुराल भेज्या सै, इब मन्ने छुट्टी दी आज उसकी। फिर आज तो जाणा चाहिए था। हम तो शान हो रहे हैं। या लिए ले। अरे। ले। ए भाभी। नाम लिया हाजिर। ए संभाली सने। ले। करी। कर। ओ भाई, आगे तो मैं नहीं जाऊंगा। क्यों भाई, क्यों ना जागा? है, यो झोला धर दिया उन्ने सिर पे, सांस फूल गए मेरे तो। फिर के हो गया भाई, ससुराल जा रहा था। हाँ। अरे, तू एक ही झोले ते घबरा गया। मैं तेरी भाभी का झोला भी ठाया करता। अर काचे रास्ते होया करते, ईका भी हाथ पकड़या करता, दोनुआं ने ल्याता घीस के। डट जा इब, क्यों पाछली बातां ने याद करे है? इब तो इनके सैं खाण पीण के दिन, हैं? बढ़िया तरियां जीण के, हैं? हाँ। और चलो, चाय पाणी, रोटी पाणी के बनाणा, बताओ थारे ती। इब तो ये आ गया, बना लेगी भाभी। कोई बात नहीं, इब आई है, थक रहे होगे तो मैं बना के दे दूंगी। क्या तो किमे बड़ी बात है? हाथ की सारी हाण पीऊं हूँ। मन्ने तो ये बेटी के हाथ की तो अच्छी लागे सै। तेरी पी पी के तो मुंह का टेस्ट खराब हो लिया। घणी नहीं, बात करण लाग गया तू। हाँ, देख ले रे, के कहण लाग रहा है मनोज। ठीक सै, थारे ते नोक झोंक नू ही चाली जांगे। और उड़े बुलावण तै नू कदे एक बतरा भाई ने भेज दिए, कई दिन हो गए बोला गेड़ा मारी। यो ना बुलाई। यो खेत में को जाता ना, ते ससुराड़ जागा। हाँ। तू झूठ क्यां ती बोला था? ओहो, इसे गेला तो भाभी म्हारा जोड़ा न्यारा पाड़ेगा तू। ना, थारा तो मैंने कोई इतना सूरज चांद रहे इतना जोड़ा रहो है। देख ले, किसी किसी बात करण लग गया ये। यो देख रही है भाभी, के दिया हमने सामान। ठीक सै, देख लूंगी, कर लो आराम। ये बात है, एतवार की छुट्टी रहेगी। चाल टूर में हो के आवां। अपनी ससुराल जागा कि छोटे वाले की ससुराल जागा? उड़े तो मैं इसा हो जाऊं हूँ जिसा बहू का ससुरा आ रहा हो, जिसा हो सै। देख, वाहे कमी पूरी कर रहे हैं। हाँ। इब माँ बाबू गुजरे पाछे, ये बेटा सै म्हारे और के सै। सुन ले, बाबू छोटे से का गुजर गया था। मैं अच्छी ढाल अपने आप ने भी ना संभाल पाया था। अर यो तो कती 2-2.5 साल का था। क्यूकर पाला है मेरा कालजा ही जाणे। तो तू आगी, तेरे आए पाछे मन्ने सुख हो गया। यो ब्याह दिया, ब्याह पाछे तन्ने सुख हो गया। चलो, अब मैं तो नू कहूँ, भगवान इनकी जोड़ी नुए बनी रहे। हाँ, बनी रहे। ठीक सै, जा इब तू खेत में, आड़े टाइम पास करे जाइए, मजदूर कोन्या काम करे तेरे जाए बिना। अरे वो बहू चाय बना के ले आओ थी। आके पी लिए, तेरे ते भी बस रुक्या नहीं जाता। आए हैं, थक नहीं रहे होंगे। अरे बूढ़े आदमी के हाड सक जा चाहते। उड़े ले आऊंगी खेत में, जा मैं कह दूंगी उसते, वाए बना के दे देगी, तेरा कालजा पाट रहा सै। बस डिम्पल, ए डिम्पल। ए कित गई? लिकड़ के भी नू ना देखती कौन आ रहा है। भाभी। हाँ, ठीक है। ओहो। राम राम जी। आए, आज तो भाई पूरा कुणबा आ गया। हाँ, राम राम रिश्तेदार। अरे ठीक है, सुना, के कर रहा है? बस के करना रिश्तेदार, कर रहे हैं अपना टाइम पास है। अच्छा, ठेला का वेल्डिंग करी भी। ना, ना, वो टायरां वाली दुकान नहीं थी? हाँ। वा कर ली, उड़े पुराने बस स्टैंड धोरै। अच्छा। उस पर अपना वर्क करते रहे सां। अच्छा, और भाई साली भी नया ब्लूटूथ लेके आ रही है, कितनी नू है। भाई, ठीक सै। अरे मेरा तो बाहर भीतर जाण का जी ना करता, साली अर गेल साला हेली, मेरा तो जी करे ना पे भीतर लेके बड़ जा। देख ले डिम्पल, किसे किसी बात कर रही हो। और ठीक ठाक घर ने राजी खुशी? या डिम्पल आली सहेली नू बोली, हाँ। मैं भी चालूंगी भाभी। मखा ठीक सै, तू भी चाल, फेट आइए। तू भी चाल। ना ठीक सै, मैं इसका बाबू ने टोया ऐसा हूँ, और देखण ने तो देश विदेश तै आ जाए, या तो ले साली ये होगी। मैं तो ड्यूटी पर जाऊँ हूँ, इन्ने प्या दे चाह पाणी, और वो ल्याया था बादाम वाला दूध, वो पै दिए, इसमें किमे जा ना जा। और रिश्तेदारों तै तू भी पी लिया। देख ले, साली साली करके ना गोली दे के ना चलदा बण्या, बतलाया भी ना अपनी साली तै, हैं? कोई ना। अरे भाई, न्यू बता, ये डटण आया है कि न्यू कहेगा, सांझ नै जाऊंगा? ए बेबे, मैं तो देखी जागी, डटूंगा या सांझ नै जाऊंगा। इस तेरी सहेली तै मिल ले, इसका ए जी पाट रहा तेरे बिना। राम राम है बेबे। राम राम। और बता, ठीक है? हाँ बेबे, ठीक है। मैं भी ठीक हूँ। अरे तू ये करो, ये दो चार दिन, फिर तन्नै आपको बेरा पाट जाएगा। तेरे भाई ने भी तो रोक ले। हाँ, हाँ, सारे उरे रुकेंगे। आड़े के चूल्हा नहीं होंदा रे, सारे रुकेंगे। तू इसने रख ले बेबे, मन्ने तो काम सै उड़े, इसा है मेरा तो दुकान का काम उड़े संभाल। यो तो पकड़ ले, सारे रास्ता बोझ मर दिया, इब भी ना पकड़ दी, सहेली में बड़ी खड़ी सै। ठीक सै, चलो, भीतर चलो। हाँ, आ जाओ। चाय पानी पी लो और फिर बात करेंगे। ए बेबे, कोई ना, पी लेंगे चाय पानी तो, छोड़ तू न्यू बता, तेरे जेठ जेठानी ना दिखे, वहाँ कित जा रहे हैं? अरे भाई, वे तो तीरथ पे खंदा राखे सैं, थोड़े दिन घूम आएंगे और सजी हो जाएगा। तीरथ पे? इसे बुड्ढे हो रहे हुए इब तै पहला। धरती घर नै एकले छोड़कर बाहर हांडण के, गुलछर्रे उड़ाण के बहाने टोहवें वे। ना भाभी, हमने कही थी, वे तो नाटैं थे, बोले ना, घर में कौन संभालेगा फिर? हमने कह दी, तुम काम रहे, हम संभाल लेंगे। फिर संभालने नु कदे हम चौकीदार हाँ? एक बात तो एक बात बता, कि वो मनोज चला जा ड्यूटी पर, तू रह जा आड़े घर नै एकली, पाछे तै कौन आओ, के कोई राज की जरूरत पड़ जा, कोई रिश्तेदार आ जा, तू एकली काम करदी हांडेगी। उन्हें नू तो सोचनी चाहिए ना, इतने के बुड्ढे हो लिए हुए हैं, अक इब तो पहली तीर्थ यात्रा पर जाना शुरू कर दिया। के हो गया भाई? फिर ये भी हम खुद से सोचनी चाहिए, तो खुद का तो देखा मैं कोन्या। अब सासू ससुरे होंदे, तो हम उन्हें भी तो सुनांदे। उस दिन इतना समझाया था तेरे की। एक बात है, तू नू के नू बावली रहोगी, कदे स्याणी होगी, कोनी होगी। मेरे तेरी बात तो समझ में ना आई। ले जदे नू कह दे, तू तो बावली सै, इसा के कर दिया मन्ने? हाँ। पाप कर दिया के भेज के? तो पाप करण की के बात है? नू कह दे, क्यों आड़े घर का काम ना करना? हैं, तू एकली उरे पीसे जाइए, सारा दिन घर का भी तू संभालिए, बाहर का भी तू संभालिए, अर वे अपना हांडैं गुलछर्रे उड़ांदे। ये बात सुन मेरी डिम्पल, उस दिन भी बेबे तू समझाई थी, जेठ जेठानी बराबर की होया करें, मान ले बात, ना दुख पाओगी। तू काम में टूट्या जा, अर वह मौज करदे हांड्या जा। क्यों, बराबर का वह खांदे कोन्या, अर जब बंटवारा भी होगा तो बराबर का हक ले लेंगे। जे 1 इंच भी जगह तमने फालतू दे दे, तू मन्ने कह दिए। तू तो ओड़े 2 दिन रही थी, 2 दिन में उसका पसीना आ लिया तेरी जिठानी का। नू कोनी बेरा पट्या तने कितनी सियाणी है वा। अरे उनने गया ने 10 दिन हो लिए हैं, अर तू जम्मा बावली। तो भाभी तो चले गई, फिर हम उल्टे बुला ली फोन करके। उल्टे बुला ले नहीं, इब की बार आ जा ने, सांझ तड़के में बुला लिए, और आ जा ने तो कम से कम 20 दिन घूम के आइयो दोनों जने। मनोज तो मैं आपे बात कर लूँ, छुट्टी ले लेगा कंपनी की। कह दूंगी, तो कहूंगी बात फिर, सहमत तो नहीं करेगा ना। हाँ। क्यों? दाब में है तू किसे की? मानने को निशाना, उस दिन मन्ने कही थी ना, इसकी दाब में ना रहिए। ये तेरा आगे पाछे कोई कोन्या, लावारिस है तू, तो तेरे पास ही ना बोलेगा। फिर हम तेरी गेल्या खड़े हाँ, किसे तै दबण की जरूरत कोन्या। मेरी बात सुन, मन्ने पहले भी समझाई थी, इतना काम कर कोन्या रख्या तन्ने, जितना तू आड़े करण लाग रही। म्हारा तो खून फूक जाए कती नू बस। और एक बात और बताऊं, जब उरे बीमार होगी ना, काम कर करके ना बीमार पड़गी, तो बेशक तन्ने घर ना जा लेण देंगे, ना घर ना भी ना जाण दे, कती खून चूस के तेरा जद मानेगी तेरी जिठानी। तू न्यू बता, सारी बात आदमी ने बताण की ना होती। ठीक सै, वो जब जब राजी पाछा तो अपना देख के हिसाब किताब फिर चाल्या कर दो। हाँ, ये बात नहीं तेरे समझ में, तेरे मन्ने हजार बार नू समझा ली डिम्पल, तू टाइम रहंदे समझ जे। हाय भाभी, मन्ने तो बता दे, मैं करूँ के? करना के था? आंधे न्यारी हो गई है, कोई किसी का ना होता। देख ले री, देख ले री, तू ब्याही कोनी है, फिर भी जमाने ने देख के तेरे तै घणी तेज सै, अर तू रहेगी नू ए बावली की बावली। ठीक लग रहा है, और आज आण लेंगे हमने, आज करूँगी यार उनकी बात, और वो भी आ जा सामने, उससे भी कहूँगी, ना मान्या ने, तो मन्ने भी मनाना आवे सै। हाँ, या ही बात है, अपना टाइम सिर संभल जाए, अपना घर बार संभाल के, कोई किसी का ना करता। ठीक सै, दुनिया बहुत आगे जा रही है, मन्ने पहले भी तो समझाई थी। और आगे न्यारी होकर तन्ने क्या चीज की जरूरत पड़ेगी, हम दोनों खड़े रे बावली। ए भाभी, मैं तो इनकी निक्की निक्की बातां में आ गई, पर मेरा ना सही अक्कल लाग रही है, तो मैं आ लेंगे। चलो भीतर चलो, रे खड़े रहोगे तो। ठीक सै। चल। मैं तो उरे सुना कि जाऊं थी। ओ, आई थी सुषमा और साली और कड़े गई, वो दिखती कोन्या, भीतर सै के? उनकी तो पाछै बूझ लियो, के तावळ लाग रही है। पहले मन्ने न्यू बताओ, ये कौन ढाल सी आवैंगे? वे भाई भाभी कहे के तू? हाँ, हाँ, उनने की कहूँ हूँ। वो तो कई बार होगी उड़ै बैठे बाहर में, चा पाणी कोन दी तन्ने उनकै? मन्ने के बेरा को ढाल आए हैं, मन्ने के कोई बता के जावे है कि बता के आवे है घर में? अच्छा। अच्छा के, मैं न्यू कहूँ सूं, घणे हांड लिए, अर इब इनतै बात कर ले। बात के करना, तीरथ तो घूमे, अर भाभी ना झोला में घणा प्रसाद ले रही है। प्रसाद ले आ रही सै, टूम ना घड़वा के ले आई, इतना राजी हो रहा। किसने तार छेड़ दिए तेरे आज? है उल्टी सीधी बोलण लाग रही। इब्बे तो मैं सीधी बोलूँ हूँ, अर उल्टी बोलूँगी ना तो सुणी भी ना जागी। मैं न्यू कहूँ हूँ, मेरे तै ना होता इनका काम धंधा, अपना आप करेंगे। अर कह दे। काम ना होंदा? हाँ। तो घर का काम सै, तू ना करेगी तो कौन करेगा और? तो घर का काम है, घर में माणस बढ़ जा तो काम भी बढ़ जा है। तो फिर बढ़ जा, तो माणस ने सहायता पर चार माणस सां। फिर एक तो अपने दोनों का करूँ, काम कम हो, और दो वे और बध गए। बध गए? पागल बात कर। अरे आड़ै कोई रिश्तेदार आ रहे हैं वे, ये तो घर के सैं, इनका तो करना पड़ेगा। अरे करण नहीं सके है, म्हारे तै घणा तो वो दोनों करी जा है। मन्ने सारा बेरा सै, ठीक है, मेरे इतने नखरे चोचले ना है जितने तेरी भाभी के सै। अर कह दे, न्यारी हो लेगी, खुद का खुद करेगी। के कही? फिर बोलिए, न्यारी हो ले। और? किस तै न्यारी हो ले? हम उन तै न्यारे होवांगे। अरे, म्हारे तै हम उन न्यारे करां। तो मेरा बाप छोटा है ना, उसकी गोदी में छोड़ के मर गया था। किन दुखां तै पाल्या उसने। अरे, कदे उसने भाई नहीं समझया, अपना बेटा समझ के पाल्या। उन तै न्यारे हो लूं, उस तै न्यारा हो लूं जिसने आपकी सारी जवानी, आपका सारा खून पसीना एक करके मेरे तै इस लायक बना दिया, उस तै न्यारा हो लूं। अरे जिस भाभी ने माँ बन के अपना साया मेरे सिर पर रखा, उस तै न्यारा हो लूं। फिर के हो गया तो? अरे जिसा उनने करया है उसा हमने भी उनका कर दिया। इब आगे अपना आप संभालो और हम अपना देखांगे। मैं तेरी जबान खींच दूंगा। आज तू या बात कह दी, आज बात चाहे जबान इस तरह 10 शब्द भी तेरा मुंह पै आगे, दाढ़ में काट दूंगा मैं। ना, ना, दोबारा तिबारा ना कहूँ, आज फैसला होएगा और मैं तो न्यारी होऊंगी। भगवान, ये तन्ने कौन सी जिद पकड़ ली? मैं सही कहूँ सूं, कल ने म्हारा भी खर्चा बढ़ेगा, बालक चीलक होवेंगे, हैं? हम इनके गैल लागे रवांगे के? बालक होंगे तो अपने तै घणी चिंता उनने है, उनकी जिम्मेदारी है। अरे हम तो उन खातर बालक सां, उन तै न्यारे होवां, कड़े जावांगे न्यारे होके? कड़े कोन जाणा, जावे तो वे चले जांगे, हम तो इस घर में रवांगे। अर मेरी बात सुन ले ध्यान तै, एक बार कहूँ, दोबारा कहूंगी नी। जै उरे मेरे साथ रहणा चाहवे है ना, तो न्यारा हो ले, ना एकला ही रह लिए। कड़े जाएगी तू? मैं चली जाऊंगी मेरे भाई के, पहले भी तो रहा करती, राख लेगा मेरा भाई। अरे गट्टे काट दूंगा इस डेढ़ बार पांच पीटे क्या तने? क्यों? नहीं भाई का। अच्छा। किसने सिखाया तेरे ती? मेरे तै कौन सिखावैगा? मेरे में भी अक्कल सै, मन्ने भी बेरा है मेरा बुरा के सै अर भला के सै। ज्यां तै कहूँ हूँ, अर थम भी संभल जाओ। थारे भले की कहूँ हूँ मैं, आज न्यारे हो जाओगे तो दो पीसे जोड़ लोगे, ना तो किमे जुड़न ना पावे, ये सारा हूस लेंगे। या जीभ भीतर कर ले, ना इसने काट के चौखट पर टांग दूंगा मैं। तो मेरी भी सुन ले, मैं भी उस चौखट के फांसी खा के ना मर जाऊंगी, और फिर देखिए तू के के भुगतना पड़ेगा। आराम तै कहूँ, तेरे समझ में ना आती। तेरा दिमाग ठीक भी सै के, बोलण लाग रही है? इस उम्र में कड़े जाके हमारा एक फर्ज है उनकी सेवा करना, उसका काम करना। बता के की बात है, न्यारा करण की बात कैसे? लेकिन ना बसे बसाए ढूंढ का नाश करावे। नाश तो वा करवावेगी तेरी भाभी, तेरे समझ में ना आ रही है, तेरे दूसरे बड़ समझ में आओगी। एक तै लाख, मैं तो न्यारी होंगी, ना तो देख लिए भुगतेगा, घेटी में गूठा दे दे रोवेगा, और फिर दोबारा मैं मिलूं भी कोनी तने, दूज बर लिया होगा किसे ने। सही हो गया, धो आई सारे पाप। वो तो ऊपर आला जाणे कितने पाप करया करे, कितने धुए सैं, कितने रह गए हैं। पर न्यू था, जितनी भीड़ थी ना, उतना प्रबंध भी बढ़िया था। और वो देख्या तने, ओ, जब कोई डूबता हो तो वो न्यू करे था और भाज के पहुंचा था। चीज तो सारी ए देख ली। हाँ। बस एक और के आस रह गई म्हारे। हाँ। बाहर का दिन मिट गया। ना, ये अपनी रोटी पाणी का तुम्हें जुगाड़ सै कि ना, पूछूं? मन्नै पाणी है। बूझण की कहूँ सूं मैं। तो बूझ ले। फिर भूख लाग रही सै कि ना, नू बता। लाग रही सै भूख, तो खा पी के लिकड़ूंगा खेत में। डिम्पल, ए डिम्पल। ये रोटी पाणी का जुगाड़ हो गया के किमे? हाँ, मैं गुंदले बनाऊंगी जब तुम जिमोगे। के बात है डिम्पल? ये किस तरह बोलेगी? और किस तरह बोलूं? थक ली मैं थारा काम कर करके, कितना करूं? अरे, तन्ने कही सै बहुताई किमे? तू आराम से बैठ के बात कर। अरे, तन्ने किमे कही सै के? अरे भाई, तू चुपचाप खड़ी रह। तू मार तो बात कर, मैं तो चुपचाप बैठी हूँ। बात सुन ले, जब बहुत आंगली दिखाई ना तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा, मारूंगा सुसरे के। इब इतना भी ना होया है कि म्हारे सामी बहुत आंगली दिखाओगा तू। तो बात है, तुम मत बताओ। हमें बेरा है, तम बताओ इन्हें तो, अगर मर जावा। मैं तेरी जान काट दूंगा। ए बेटी, बात क्या होगी, बात बता मन्ने। बता तो दी, मेरे तो ना उतना बंदा थारा, न्यारे हो जाओ। ये बताओ, ये बताओ। ठीक है, मैं बता दी तो, फिर तो ना बताएगा। मैं तेरी खाल तार दूंगा। इसमें बोलण दे। रुक जा। ए बेटी, बता तू के कहना चाहो, बोल। एक तो बेटी बेटी करना छोड़ दे, बेरा सै मन्ने, इतना मीठा क्यों बोलने लग रहा तू? लो किसी पे का। जो बात है, बात है। इस तरीके की जितनी बात है, उतनी तो बता, के बात है? हमको तो बेरा ही कोई ना, मैं सारा धंधा तो मैं करूँ, तू गलियां में हांडे जावे, कदे किसे कने चुगली करेगी, कदे किसे कने, मन्ने बेरा सै, हम तो न्यारा होण की नाट होए गे। अरे तो थारे तो रात मारी है ना, अरे यो हमने कम देओ कोनी। ए बेटी, एक तो थोड़ी सहज बोल, देख बाहर कोई सुने, अच्छा लगेगा। मेरे सुनने ले गए, उनने भी खड़िया तुझे बेरा पाटा ही किसे होता मैं। गलती हो तो बात है। और आज तो मेरे साथ कोई काम हो गया, इसलिए आज तू बोलने लग रही है। मैं तो बाहर जाके तुम चुगली करती, मैं गलियां में हंसती, तो कितने दिन लगाने लग रही थी मेरे ऊपर। हाँ, बिल्कुल सच्चाई, मैंने तो ऐसा कोई काम करया ही कोनी। एक काम मैं तो ना करती तू, हैं? छोटी कर करके, लाड में मीठा बोल बोल के, ए बेबे यूं करिए, ए भाई, ए बेबे वो संगवा लिए, मैं थोड़ी देर में आऊंगी। बेरा सै मन्ने, क्यों कह तू न्यू? तो तेरे काम से दुख है ना, तो सारे काम मैं कर लूंगी। तो दोनों भाई हमारे काम लग गए। अच्छा, मैं बिगाड़ू थी, मुंह पे इल्जाम लगावे है। जहाँ से तुमने दिया हमारा ढूंढ, मैं बेरा है, एक आ है तू। अरे, बता दी ना, मैं तो न्यारी होंगी। और बराबर बराबर ही छोड़ा थी, बल्कि मैं तो न्यू कहूँ, हम तो छोटे हो, हमें तो पता नहीं आती है। सानी, तू बैठ जा। बैठ जा, बैठ जा। ए बेटी, देख, और ऐसे न्यारे, ए तू जिस तरह कहेगी ना उस तरह कर लेंगे लाडो। एक तो तेज मत बोले, देख अच्छा ना लागता। म्हारे बाप की बहुत इज्जत थी। अर बेटी, हम भी दोनों भाई इसे रहे हैं, अक जुणसे ने एक बात कह दी, दूसरे ने वाए मान ली। बेटी, म्हारे घर की कोई बात आज ताई गेट तै बाहर नहीं गई है। न्यू मत ना कह, हम सब ने एक दूसरे की मान ली। मन्ने बेरा सै, कहीं तो इससे ना मानिए तो नुकसान में बैठा है। कमाए जा, खराब हो, ए, जा। ए, करो ही के तो। ए, जब के कमावे सै हम, ए बेटा, हमने तेरा आज ताई किमे लिया सै? हैं? भाई, मन्ने सारी ढाल समझा ली। ए, जो भी कमाऊं सूं मैं, इकी तो तनख्वाह न्यू की न्यू धरवाऊं सूं भाई, तू अपनी बैंक में राख। बैंक में राख, वो हमको तो ना दिखती, वो बैंक में घटी चली जा है, वो भी तो बेरा पाटा है। अरे, तूने पैसे खर्चे हैं किते? ना भाई। बैंक में है ना? अरे भाई, उड़े है बैंक में, एक आना ना कढ्या मन्ने। अच्छा, ये और बता दो, किसके नाम करवा रखी है एफडी, वाह, और बता दो। मैं तेरी जबान खेंच लूंगा, इतनी उल्टी सीधी बोली तो। अब बेटा बता, तू किसके नाम कराई तने वह एफडी? भाई, किसे के नाम कोनी, मेरे नाम से में तो मेरा अकाउंट में रुपया में है। फिर बता। अरे भाई, वो भी नू था कि मेरा घर में के दिक्कत आ जा, रुपये जुड़ दे, अच्छे होया करे। और? कोई प्लाट ले लिया, जमीन ले लिया। वैसे माड़ी सी बात सै बता, इके गलतफहमी हो रही है। तू न्यू कर बेटी, एक दिन जाके इसकी गैल और बैंक में देख आ, बस इतनी ही तो बात सै। आगे मैं देख लूंगी सब कुछ, जो मैंने कही थी ना, वो काम होना चाहिए। हम अपना गुजारा खुद करो और हम अपना खर्चा खुद कमांगे। भाई, वो कहा करें, बालक राज भक्रिया, इनके हाथां आगे किसे की नहीं चलदी, या नहीं तेरी हाथ में। फिर तो भाई तू बड़ा है, वो फैसला ले। और सुन लो, जो कसर रह रही है तो, जो इसका घर बसा बसाया देखना चाहो ना, तो हमने न्यारा कर दो, हैं? ना तो मैं फांसी खा के मरूंगी। ए, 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 बहू, ए, तू क्यूकर बोलै, कती फांसी ना खाणी। जो कुछ चाहिए तो वो ले ले, बल्कि म्हारे धोरै वो खेतां का डर गया है, पर वो भी खास के दे दे। हमने कुछ ना चाहिए। रोण की जरूरत ना है, तू पर इन डोंडरा ने दिखा मेरे आगे। कुछ मत कहिए बहू ने। बेटी, जो तन्ने चाहिए, देख, हम तो घेर में रह लेंगे, घर तू राख। है बेटा, अरे इसका सब किमे, देख, मजदूरां के भी फोन आण लाग रहे। मैं जाऊँ खेत में, बेटी, जिस तरह तू चाहोगी उस तरह कर लेंगे। भाई, देख, म्हारे ताईं तो सब में बड्डी खुशी या है कि तम सुख शांति तै बसो। अरे म्हारा के है, आज मरे तड़के दूसरा दिन। हमने तो तू तो बाप की ढाल छोटा पाला था मेरे ती। अरे भाई, तेरे ते न्यारा हूँ। अरे मेरी माँ मरे पाछे कदे माँ की कमी महसूस नहीं होती मेरे बापू ने। अरे चल। या घर ते न्यारा करवावै मन्ने। मैं बेरा सै। कोई बात ना। प्यार रखा है, जब रोवे नहीं तो आगे। इन बातां का इब कोई फायदा नहीं भाई। मैं तो तन्ने आज भी न्यू बेटा ए मानूंगा, जीऊंगा इतने बेटा मानूंगा। हाँ। कोई बात ना, बहू की राजी में म्हारी राजी है। नहीं स्याणी? हाँ। अरे। तेरी आशा है, वो कर ले। हम म्हारे हो जाओगे, जब भी तुम म्हारे। भरोसा करो ना, हम या तो ना दूर होया करो। हमारे तो दूर होना। रोने रो। हमारे तो मैं तेरे हाथ जोड़ूं हूँ, मत ना करना पाड़े, बंधी बुआरी आती है करे, मैं मेरा भाई भाभी मेरा मर जाऊंगा, मान जा। एक बात बता, रोण लाग रहा, माँ बाप बिना तो ना मरया तू, इन बिना तू मर जाएगा, कह दी मैंने, मैं तो न्यारी होऊंगी। भाई, तू जा, तू बहू ने समझा ले, और जिस तरह वा कहेगी न्यू ही कर लेंगे। अरे, आदमी जगह तै दूर ना होता, दिल तै दूर होया करे। तू म्हारे दिल में सै, क्यूकर दूर हो सके म्हारे तै, हैं? चिंता मत कर, जा, समझा ले। स्याणी, ठीक कह थी तू। यो गोदी में आए पाछा हमने अपनी औलाद भी न्यू ना करी, कदे का प्यार बट जा। जै इसा बेरा होता, म्हारे धोरै भी एक जींगड़ा या जींगड़ी होती। इसी बात करो, यो भी म्हारा ही है, म्हारा ही रहेगा। अरे यो तो म्हारा सै, बहू तो म्हारी ना हुई। नादानी में गलती हो जाए, इसका भी पछतावा हो जाएगा। नादान बुद्धि है, गलती हो जाए बालकां के। और हमने बुरा थोड़ा ना मानना चाहिए। अब क्यों माड़ा मन कर रही है? उसका ही मनो समझा दो, ठीक हो जाएगी। ना माने यार, ना माने, मानने की कोनी यार बहू। हाँ, फिर वो भूखे रहोगे। मजदूरां के फोन आवैं, मैं खेत में जाऊं। चलो, मैं भी चलूं फिर खेत। चल, अरे तेरा भी जी दुखी रहेगा, चल। ले, फोन आ ए गया। मैं नू सोच रही थी मैं ही मिला लूं। हेलो। हाँ डिम्पल। राम राम भाभी। राम राम। और ठीक सै के? हाँ ठीक हाँ, तेरी सुणा। मैं तो कती ठीक सूं। अर इब तो घणी राजी हो रही हूँ, तन्नै एक खुशखबरी सुणाऊंगी। हैं। जो तमने कही थी ना मेरे तै, अक न्यारी हो लिए, हैं। वो काम कर दिया मन्नै। अच्छा ही। और के, कसूता घमासान करया उनने तो, अर निरे ड्रामे खिंडा रहे थे, किते रोवे थे, किते क्यां कहवे थे, हमने छोटा सा पाल्या था, मन्ने भी कह दी, मखा बता दी सै, कुणबा घाणी हो जाएगी, जै न्यारी ना करी तो। न्यू बोले, ठीक सै बेबे, हम तो तेरी खुशी में ही खुश सां। ड्रामे तो खिंडावेंगे, फ्री की नौकरानी जो पा री थी उनने। और के बेबे, अर उनका खर्चा के थोड़ा सै, वो मेरा जेठ, उसने तो रोज मीठा खाण नै चाहिए रोटियां पाछे, हैं? अर के तो सिगरेट पीवेगा, के हुक्का। तू न्यू बता, खर्चा कोन्या के इसमें? खर्चा तो सही, रोज की कमाई में ऐश कर रहे दोनों जने। अर वा देखे ना महारानी, न्यू कहेगी, मेरा तो यो ए बेटा सै, अर बेटा तो माँ की सेवा करया ए करे, इब करवाऊंगी उसकी सेवा मैं। न्यू कहते बेटा तो था ना जिसका था, तेरा किमे बेटा बेटा कोनी, इतनी पागल ना बनाया कर मेरी धी। ए, मन्ने तो सारी कह दी भाभी उसतै। अर इब उसकी सुण ले, तेरे लड़ण देऊ। न्यू बोल्या, मैं तो मर जांगा इनके बिना। मखा जब माँ बाबू मरे जदे ना मरया तू, इब के तेरे गोली लागे सै? न्यू कहा करे, समय है ना, हर घाह नै भर दे है डिम्पल, टेंशन ना ले, उसकी भी बुद्धि ठिकाणे सर आ जाएगी। ए, मैं तो न्यू कहूँ सूं, मेरे क्यों घाह हों, उनका आग लग गए। चल कोई बात नहीं, टेंशन ना ले, आराम की जिंदगी जी। Our new कहूँ मैं तो, पहले हाँ। घूम आओ किते थोड़े दिन। एक कित घुमाण ले जा था, वो खुद रोए जा है, मेरी तो माँ बरगी भाभी, मेरा तो बाप बरगा भाई। के करूँ, अलग अलग है ना, समझाणा पड़ेगा। ठीक सै, किमे नै समझ जाएगा। हैं, अर इब आराम तै सोया कर, काम करके अपना, बना के टिफिन देकर आराम तै सारा दिन सोया कर मजे में। भाभी न्यारी तो होगी, पर यो भी रोला ए हो गया। पहले घर नै तो बड़ जाया करता, टिक जाया करता। अर इब तो फोन करूँ, फोन ठावे ना, टेम पर घर नै आवे ना। बेरा ना के हो गया इसके तो। मैं तन्नै वाए तो बात समझाऊं बावली, अलग अलग सारी चीज ठिकाणे सर हो जाएंगी, टेंशन ना लिया कर। ये ठीक सै भाभी। चल ठीक सै तो है, एक बार तेरे भाई ती मैं चाय पानी बना के दे दूं, तो कर ले तेरा काम। ठीक सै, कर लिया करो फोन थम भी। ठीक सै, इब तो मेरे किमे टेंशन ए कोनी, मेरा जी करेगा जदे मिलाऊंगी। ले अच्छा तो। ठीक। तो साथियों, इस प्रकार डिम्पल ने अपने भाई भाभी की सीख मानकर अपने बसे बसाए घर में आग लगा दी। दोनों भाई अलग हो जाते हैं और लाख का घर खाक में मिल जाता है। भगवान की करनी, उधर बड़े भाई के यहाँ पर सभी चीज़ों की मौज हो जाती है और उसका काम अच्छा चल निकलता है। उधर दूसरी तरफ भाई से बिछुड़ने के गम में मनोज सब कुछ बेच देता है और शराब का आदी हो जाता है। उधर डिम्पल की तबीयत भी कुछ ज़्यादा ठीक नहीं रहती। आगे देखिए क्या होता है। यो तो सिर पाटण लाग रह्या सै, कितनी समझा ल्यूं, पर उस माणस का समझ में ना आंदी। सारा गाम में धक्के खा आई, उसका ठिकाणा ही नहीं। मैं तो तेरा जी नै रोऊं सूं, कित था तू? यार के दो ही ठिकाने, ठेके और थाने। दिन में इतना दारू ठोक ली के, रात नै तो पिया ही करता। दिन अर रात के होता, दारू पैसा राजा, वो तो सब मिल गया। क्यों, मैं मरगी के? हैं? न्यू कह सै दारू का ए सारा है। अर मैं न्यू कहूँ तन्नै दुख के है? के बिजली पड़गी तेरे पे? सारे हाण दारू, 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 घर ना दिखता तन्नै? के सै घर में? ना भाई, ना भाभी, अच्छा। ना कोई और। अंधेरा ही अंधेरा। तो भाई भाभी अपणे घर नै रहण लाग रे। अर या बात तो हो चुकी थी ना पहले, आपां न्यारे रवांगे अर वे न्यारे। ना, तू फालतू मत बोल ले। यो नाश तन्नै कराया सारा। आज मेरे भाई भाभी मेरे धोरै होंदे, यो ना होंदा, या तो भाई ना होंदी। मैं न्यू कहूँ सूं, मन्नै किमे नाश ना कराया, नाश तो उननै कर राख्या है। बेरा ना किसा सांस मारण लाग रे सैं, जिस दिन तै न्यारे होए सैं ना, अपणा तो नुकसान ही नुकसान होण लाग रह्या है। तू दारू पीण लाग गया, घर भी गिरवी रख दिया, वो भी बस बुझे ही मत ना। मेरा घणा छो उठ रहा भीतरला में, और वे देख कितनी मौज करे हैं। ठीक सै, ना अच्छे कर्म करे सैं, कमावैं सैं, खावैं सैं, पर तन्नै नाश करा दिया। इतना बढ़िया चौधर का घर होया करता म्हारा, अर मैं बारा बाट कर दिया रांड, तेरा उस हठ नै बर्बाद कर दिया, तीन जन तक हो दिया, कुछ नहीं बचा। मन्नै के कर दिया? मन्नै तो भली ए सोची थी। मन्नै लाग्गै उननै किमे ना किमे कराया है अपणे ऊपर, ज्यांतै इसा दिन आ गया। तो इब भी मान जा, इब भी मत ब्लेम करा उनका, तेरा हाड तोड़ दूंगा। के ब्लेम ब्लेम लगा राख्या सै? मैं तन्नै एक रास्ता और बताऊं सूं। वो काम करके देखेगा ना, फेर देखिए, जिसे आपां हैं ना, उसे तो वे हो जावेंगे और अपणा घर सही चलेगा। दाऊ ऐश में रवांगे आपां। मैं न्यू कहूँ सूं, तेरे भाई धोरै तो तू जा सकै है, बोलेगा तो वो बोले भी आगे तै, वा तेरी भाभी भी बोलेगी, हैं? अर बूझै ना तो कह दिए, मैं तो वही मिलण आ गया था। अर थोड़ी साल बाल लेके आ, को ढाण वे एकले रह हैं, खेत में किस टेम जा हैं, हैं? तो फिर कोई दूसरा राह देखांगे। और के? अर वो तो घणे जी लिए भतेरे, इब जी का के करेंगे? आज तुम साफ साफ बता, कहणा के चाहो? ले साफ साफ सुन ले तो। न्यू सै, जो ढाण वे घर में ना होंगे, टिक्कड़ तो पाथ के जांदी होगी, बणा के रांध के जांदी होगी साग सब्जी तो, मैं चली जाऊंगी पीछे तै, अर किमे मिला आऊंगी, अर सांझ नै आके खावेंगे, सुत्ते के सुत्ते रह जावेंगे। के कही? मेरा भाई भाभी नै मार दूं मैं? अरे पापण, इतना बड़ा पाप करवाया, इब तो छकी कोनी के, हैं? तो भाई भाभी नै मारण की बात कर तू, हैं? मैं न्यू कहूँ सूं, सुण ले एक बार, सुणिए ना कती। भाई भाभी नै मारण की क्या है? नाश करा दिया। बता, राह सिर की बात कहूँ, इसके समझ में ना आंदी। हैं? अर देख, हाथ बड़ा ठा लिया इसने मेरे पे, न्यू नहीं सोची। ऊं चेत कोनी इस माणस नै, अर मारण खातर इसके हाथ बड़े चाल्लै, न्यू कोनी दिखै इसनै, चाल्लै क्यूकर है आडा बांगा। यो तो ना मानै मेरी एक भी बात, मन्नै तो भाई धोरै फोन करणा पड़ेगा। हेलो। हाँ डिम्पल। भाई। हाँ बे। भाई, तू मेरे धोरै आ जा तावली सी। के हो गया बेबे? भाई, पाछे बताऊंगी तन्नै, अर इतने सवाल जवाब ना करे, मैं कहण लाग री, आ जा तू। ये ऐसा के हो गया? चल ठीक सै बे। हाँ, तेरी भाभी भी आवै, मैं भी आऊँ। हाँ, आ जाइए, मैं बाट देखूं सूं। हाँ, ठीक। ठीक सै। स्याणी। हैं? परमात्मा नै बढ़िया सुण ली, हाथ भी सही खुल गया, 2 रुपया हाथ में हो गए, किला ले लिया। इब तो बस एक चिंता रह जा है। इब कौन सी चिंता, जब इतने बढ़िया दिन चाल गए अपने, तो चिंता क्या की? अरे, काल नै हम ना रहे, तो ये सारी जमीन जायदाद का रुखाळी तो कोन्या कोई। किसी बात करो हो? अरे, वो चिंता का भी जवाब दूं। अब चिंता हमने क्यों होगी? म्हारे धोरै सब कुछ सै, वो किसका सै? मनोज का ही है। उसकी कहन तै मन्नै थोड़ा सा दुख है। मन्नै किमे सुणन में आई है, तन्नै भी सुणी है के किमे? के सुणन में आई? बाहर दो लुगाई बतलाऊं थी, न्यू कहती अपणा मनोज दारू धुप्पा करण लग गया, नशे की लत में पड़ गया वो। ना, ना। सुणी है? ऐसा तो ना करे मनोज, दारू क्यों पिएगा? अच्छी भली नौकरी करे, दारू क्यों पिएगा भाई वो? फिर मन्नै तो राह चालती नै सुणी थी, वे कहवैं भी थी, फिर मैं भी तेरी तरह, मैं क्यों यकीन करूंगी? और जे यो नशे की लत में पड़ गया होगा तै? देख, दूसरे की तरक्की नै देख के तो दूसरा चिढ़्या करे। हो सकै है वा पड़ोसण चिढ़ती हो म्हारे तै, अर कह दी तेरे तै। अर रही बात मनोज की, फर्क तो मनोज म्ह ए रहा है भाई। वो बहू नै कहे पाछे देख, म्हारे तै मिलण नहीं आया दोबारा। वो दिन तो इतने आंसू गेरे था, फिर दोबारा मिलण नहीं आया। अगले भाई तै मिल गया। आप इसी बात क्यों करो हो? हमने तो एक माँ बाप का फर्ज अदा करना चाहिए ना। और हम, हाँ, पर आप इसी बात करण लागे, तो आपने तो वो कति दूर कर दिया। अरे, जब बुढ़ापे में माँ बाप नै भी औलाद चाहिए, जब औलाद ना होगी माँ बाप की, तो वो औलाद का फायदा के? देख, मैं तो न्यू कहूँ, मन्ने वे लुगाई थी ना जो बात करण लग रही थी, उनमें तो एक तो मेरी खास थी, वा ए कहवै थी। मैं ना मानता। क्यों ना मानता? वे के गलत कहेंगी? वे कौन है इसी एक जो म्हारा घर पड़वा देंगी? एक चीज बताऊं तन्ने, वा बहू जितनी जमीन के ऊपर सै ना, उतनी ए जमीन के नीचे। कत्ती धोरे भी ना जाण दे दारू के तो। देखो, हो सके है मनोज दुख मान रहा हो इस बात का, म्हारे तै दूर हो गया, वो इस कारण अपने तै मिलण ना आया हो। हाँ, या भी हो सके भाई, शर्म में ना आता हो कि मैं भाई धोरे किस मुंह तै जाऊं। फिर वाए तो बात मैं कहूँ, एक बार जाके आपने बेरा तो लेना चाहिए। ना भाई, मेरी हिम्मत ना होती। तन्ने बेरा सै, आड़े वा बहू इतनी तेज तेज बोल रही थी, मेरी उन्ने जात तार ली थी। देखो, जिसे भी सै, सै तो अपने, आपने समझाणा तो पड़ेगा। आपके बस की ना तो मैं भी चाल पड़ूंगी समझाण ती। वे लुगाई गलत ना कहती, मेरा ये पक्का यकीन होग्या अक ना वे सच्चे कहवै थी। देखो, आप पीछे क्यों हटो? भाई, तू चली जा, मैं ना जाऊं। जब वो उल्टी बोल पड़ी ना भाई, उड़े तै डगना मुश्किल हो जाएगा। मैं तेरे बिना क्यूकर पां धर लूंगी? तू भी तो समझा सके है, अर मैं तेरे गैल रही फिर बता। देख, तू सारी हाण मेरी बात मानै है, एक भी बात इसी कोन्या तू मेरी नहीं मानता हो, फिर आज क्यों नाटै है? तू तो बेटे के एज में पागल हो रही है, मैं पागल ना हो रहा। या तेरी बात मानण की सै नहीं, न्यू ना मानता। क्यों कर, इन बातां ने छोड़ आड़े, चल, डांगरां ने संभाल के आऊंगे। चल, मैं तो तेरे गैल सूं। हाँ, चल। घणी देर होगी फोन में लाए तो, आया भी कोनी ताई। डिम्पल। डिम्पल? के बात है, वो बता पहले। क्या होया? भाई। क्या होया, बात बता। अरे तू सुन लिए बात तो। रुक जा। मैं न्यू कहूँ भाई, मन्ने थम जरूरी काम खातर बुलाए हो, हैं? अर भाभी, मेरी बात सुन, न्यारे होया पाछे नै बस जमीन आसमान का फर्क हो गया म्हारे में अर उनमें तो। अर भाई देख, उनने दो दो ट्रैक्टर खरीद लिए हैं, अर मन्ने तो न्यू बेरा पाट्या है, एक किल्ला भी खरीद लिया और वे तो ऐश में हो रे सै। अर यो, इसकी नौकरी चली गई, दारू पीण लाग गया। अर भाई, न्यू देखे नै कितनी पीण लाग रहा है। अर इब तो मेरे पे हाथ भी ठाण लाग गया। भाभी, तू तो न्यू कहती सब किम ठीक हो जाएगा, उरे तो सब किम गलत होण लाग रहा है। मारी उसने तेरे? और के, न्यू बता, मैं के करूं? अर भाई, थम मेरा साथ ना दोगे तो और कौन देगा? तो हम तेरे साथ सां, चुप तो बता तो दे बेबे, करना के है फिर? भाई देख, मैं होई तो न्यारी न्यू थी अक ऐश में रहूंगी। अर उल्टी होगी मेरे गेल तो, मैं तो तली में लाग गई। अर वे देख कितनी ठाट तै रह हैं। मैं न्यू चाहूँ भाई, मैं ना देख सकती उन्ने इतनी ऐश में। तू न्यू कर भाई, मेरा साथ देवे है ना, मैं न्यू चाहूँ वे ना इस टाइम खेत में पावेंगे। अर आपां उड़े चालां, उड़े उनका काम तमाम कर द्यां, किसे ने बेरा भी ना पाट। हाँ भाई, सुनी कोन्या तन्ने मैं के कहूँ? ये सुन तो ली मन्ने तेरी बात, तन्ने न्यू बेरा है तू के कहण लाग रही है? माणस मारणा इतना आसान कोन्या बोली बेबे। अर भाई, मन्ने बेरा सै, आसान तो कोई काम कोन्या। मैं न्यारी होई जद के आसान था? मैं होई ना न्यारी। अर इब इस हाल में रहण लाग रही। मन्ने तो कदे इसा हाल देख्या भी कोन्या। अर भाई, न्यू रही ना तो मैं ही मर जाऊंगी। इब थम के चाहो, मैं फांसी खा लूं, जहर खा के मर जाऊं? डिम्पल, तू टेंशन ना ले, काढांगे तेरी समस्या का कोई ना कोई समाधान। समाधान तो मन्ने काढ रख्या भाभी, बस थम मेरा साथ द्यो। चल भाई, वे खेत में ही पावेंगे, अर उड़े दोपहर में कोई पावे भी ना गा, हैं? अर यो काम आज हो जा नै तो इस बरगी होड़ कोन्या। चल भाई, सोचे के है? ए बेबे, सै तो यो गलत ए काम, मेरा मन कोन्या मानदा। तू समझाती क्यों ना इब खड़ी चुपचाप? मैं न्यू कहूँ सूं, ठीक है डिम्पल, है, इब जितनी भी प्रॉपर्टी है ना, किसे ने ना बेरा पाटे, सारी डिम्पल का अर मनोज का नाम आ जाएगी। अर एक बात और, मनोज न्यू कोनी वो होया, वा नै भड़काती होगी मनोज ने, मन्ने दिखै वा भी आग लगा रही इनका घर में। के बेरा, के हो रहा सै? अपणा कानी देखदा ना, मेरे कानी देखदा ना। अर भाई, म्हारे वारे न्यारे हो जाएंगे, जो यो काम हो जाएगा तो सबकी म्हारा हिस्सा आ जाएगा। अर वे तो वो भी बूढ़े हो रहे सै, के सै उनका आगे पाछे, को बालक नै, को चीलक नै। ठीक सै बेबे, जै तेरी या ए सलाह है, तो मैं तेरी खुशी खातर यो पाप अपने सिर पर लेण नै भी तैयार। भाई, जो किसी की भलाई खातर करा जा ना, वो पाप ना होता। तू बस घणा ना सोचा, चल, चल भाभी। किसी ने ना बेरा पाटे। देख, खोर भी साफ नहीं कर रखी, गां नै क्यां में न्यार गेरेगी सांझ नै। देख भाई, यो लाग रहा काम, कर दे इसका काम। कर। क्या कर? अरे क्या हो गया? अरे क्या कर रहे हो? तेरी इतनी हिम्मत, तेरी इतनी हिम्मत, हाँ? अरे क्या बात होगी? क्यों मारे? हमारे साथ करया ना, वो बर्दाश्त कर लिया, पर आज जो इनके साथ तुमने करनी चाहिए ना, कदे बर्दाश्त नहीं करूंगी। भाई, या आपका भाई अर भाभी नै बुला के अर कुहाड़ियां तै तेरे कटवाण खातर ल्याई थी ना आड़ै। तो और क्या करूं, मेरे तो भीतरला में आग लाग रही है। इनके तो क्यां की कमी कोनी, अर म्हारे के बचे कोनी। चुप कर, तन्ने कही थी अक न्यारे होंगे, मन्ने जब भी न्यू कही कि सब कुछ थारा है, पर अपनाणा ना आया। पर तू इब्बे भी समझी नहीं, अर इसने मारण दे चाल पड़ी। तू अब मेरा सुहाग उजाड़ेगी, अगर मेरे सुहाग पर कोई बात आई ना, घेटी नै काट दूंगी, समझ लिए। मन्ने बता, ये तो सारे नशे में धुत रहा करता, ये क्यूकर आ गया उरे? तन्ने मेरे तै बताई, मन्ने बेरा था तू काली सांप सै, नागण सै। मन्ने तेरी सारी बात सुन ली थी, जो तन्ने इन तै करी थी। अर हाँ, साले, वे जीजा साला का इतना पवित्र पाक रिश्ता होया करे, तन्ने वो भी कोनी अपनाया। अरे तू मेरा देवता समान राम जिसा भाई नै मारण आ गया। ये कट जावाड़े का है। आज समझ में आई मेरे। रिश्तेदार। ठीक कहा करे सब। बेबे, अब जिस घर में ना, जिस घर में लुगाई की घरक्यां की चाल जाएगी ना, वो घर कदे बस्या नहीं करता। आज वो दिखा दिया इसने, दिखा दिया। अरे इतना परिवार, इतना बढ़िया परिवार म्हारा, अर थमने म्हारे घर में आग लगा दी, आग। अरे जब सारी गलती इनकी कोन्या, गलती तो के तुम्हारी परवरिश में रही, अर के इस बहू की है। आए बेटी, ए न्यू बता, हमने तो तू अपने बालक की ढाल राखी, कदे न्यू नहीं सोची या बहू सै। ए मैं तो न्यू सोचा करता, यो मेरा बेटा अर या मेरी बहू। ए तन्ने के करे है म्हारी गेल? बस भाई, अरे इसने बेटी बहू मत ना कह, इस कुहाड़ा तै इसे नाड़ काटूंगा ही मैं। ए, हमने तो अपनी औलाद पैदा नहीं करी, कदे इसका लाड कम हो जा। अर तन्ने, ए बहू। चुप करो। आज बेबे, इसने साबित कर दिया। आज इसने साबित कर दिया कि गैर तो गैर होवे है अर अपने अपने। आज अपने ने वो क्या करे ना, अपना मारे अर छां में गेरे। अर तम, अरे मैं तमने न्यू ना माने, तम मेरे साले सो, मैं न्यू माने, तम मेरे सब बेटे हैं। अरे मैं तो इनका बाप बन के न उस रिश्ते ने तमने देख्या था। अर देख या कितना सूम सी हुई खड़ी। मेरे घर ने उजाड़ के तमने के मिलना है, न्यू बता। मन्ने मारे पाछे, ए जब तू न्यू राजी रहे ना बेटी, तो ले, ले मार दे। ना रिश्तेदार। ले तू मार दे। और तोरे क्यों मरवाओ से? ए तू खुद मार दे। रिश्तेदार, किमे कह लो, म्हारे तै या गलती होगी। हमने अपनी बाहण के लाड प्यार में हम सब कुछ भूल गए, हमने गलत सही कुछ नहीं सूझा। अरे इब जो तुम सजा दो। भाई, इब तो के नहीं बन रहा। अरे बस, अरे उनकी के गलती है बेचारे का, ई का तो भगवान ने रुखाली सै, असली तो हमारी बहू सै। मन्ने माफ कर दे बेबे। हमने गलती नहीं, हमने गुनाह करया, गुनाह, और जिसकी कोई माफी नहीं है, कोई माफी नहीं है। अरे बस, कोई बात ना। बेबे, होगी गलती। भाभी से कहा करती और मैं सारी इसकी सुना करती, और आगे तो थम कहोगे तो मैं इनसे बोलूं कोनी। कोई भाई, भाभी तै बढ़ के हमने प्यार दिया है, हमने अच्छाई ना चुनी, हमने बुराई का रास्ता है, पल भर में अपना लिया। ए बेटी। मैं न्यू सोचा करती जी, या डिम्पल भोली है, इसका किस तरह गुजारा होगा? न्यू ना सोचा करती, तन्ने ई का खुद का घर ढोक रहा अपने पीहर में, तन्ने ई का नहीं बसाया तो म्हारा बसता कितना अच्छा लागे था। गलती होगी जी, माफ कर दो, डिम्पल ने भी माफ कर दो। तेरे में न्यू अक्ल नहीं आई, अक तेरी भाभी तेरे भाई की गैल वफादार नहीं तो तेरी गैल कित तै होगी। रिश्तेदार, इब तो चाहे कुछ भी कहो, मारो चाहे छोड़ो, थारे गुनहगार सैं। बालक सै, हो जाया करे गलती, फूक गेर माटी इस पे। ना भाई। कोई बात ना। या माटी गेरण की बात होती ना, तो मैं गेर देती। अरे ना आपके ऊपर। एक बात बता, जे मेरा जीवन जाके भी मेरा परिवार इकट्ठा रह सै, तो इसतै अच्छा और के हो सके? ना भाई, तू किसी बावली बात करे सै। और आज तक या मेरे तै दूर होया करती, अरे इब इसने ले जा। ना, गलत बात। भाई, मैं इसने नहीं राखूं इब। माफ कर सकूं सूं। बेटी, जै इन तै वास्ता खत्म करे, तो यो घर तेरा सै, ना तो बेटी तू इनकी गेल जा फिर। बेबे, ठीक कहो तम। मेरा बस एक ए घर है और वो है मेरा सासरा। पीहर तै मेरा कोई लेणा देणा कोनी। अर भाभी, जा, अपणा घर संभाल, मैं मेरा घर खुद संभाल लूंगी। जाओ भाई, बस लेण दो हमने, क्यों उजाड़न पै तुल रहे हो, जाओ। जा आड़ै खड़ा खड़ा के देखे, जा। जा, इब कसर रहगी के? कोई बात नहीं, कर दे माफ। देख डिम्पल, घर क्यां की सीख माँ के न, तन्ने अपने घर का नाश कर लिया। मैं तो थम सब ने कहूँ हूँ कि अपने घर क्यां की सीख मतना लियो, ना तो जुकर म्हारे घर का नाश हो गया ना, वो अपने का भी कर लोगे। अपनी सोच और समझ तै अपना परिवार बसाओ। मैं बस इतना ही कहना चाहूंगी। और भाई, एपिसोड कैसा लग गया आपने, बढ़िया कमेंट करो। और भाई, हरियाणा के बहुत ही सीनियर आर्टिस्ट हमारे पास हैं, साथ हैं, इनका साथ में ही बना रहेगा। मान जी बताओ। यो म्हारा प्रयास था कि भाई रिश्ते बहुत मुश्किल तै निभाए जा हैं। रिश्तों को उजाड़ना, बिगाड़ना बहुत आसान है, उनको साथ लेके चलना बहुत मुश्किल। और भाई, पैसा आनी जानी चीज है, दुख सुख में रिश्ते काम आवैंगे रे। रिश्त्यां ने खराब मत करो। आप लोगों को हमारा प्रयास कैसा लगा, हमें कमेंट के माध्यम से जरूर बताना। भाई, चैनल को शेयर करना, सब्सक्राइब करना, लाइक करना और कमेंट जरूर करा करो भाई साहब। शेयर में भी कोताही बरतो हो, थोड़ा शेयर मार दिया करो। भाई, जितना थम प्यार दोगे, उतने अच्छे हम कंटेंट लेके आवांगे। और भाई, मेरे ख्याल चालां जी, अगला एपिसोड की और तैयारी करां, और आप भी अगला एपिसोड देखियो, और भी धमाकेदार आओगा। जय हरियाणा, जय भारत।